एती बर बने हे बरी हमर घर, ए दे। जोर से बोला। जय सतनाम। जय सतनाम कर। ये दे, मैं बनाहूँ दिया छे ठो, जो शाम की पूजा में छे ठो दिया ले देते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज हरे सोमवार के दिन, आज मैं हूँ पशुपति वाले व्रत हूँ आज, जो रहिथों तब। त हो, सुबह के पूजा हो चुके हे, अब शाम के पूजा बचे संगवारी हो। अउ देखे तो घर में कोई नहीं है, सब सुन्ना है, मतलब मैं हूँ अकेला बस घर में, बाकी सब खेत गे हे। अब धान लुए चलत हे संगवारी हो, त मैं भी जाता हूँ, लेकिन आज उपास हूँ, त नहीं गे हूँ। अउ इती बर बने हे बरी हमर घर, ए दे छइहाँ आ गे ऊपर छत में सुखोल बोले महा सुखो हूँ संगवारी हो। त कोई नहीं है, जैसे लगत है मैं भी खेत जाता हूँ, त आज उपास के वजह से नहीं गए संगवारी हो। तो चलो आप मन ह पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो, फिर मिलता हूँ आप मन ला मैं ह। संगवारी हो, मैं भी फिलहाल बैठे हूँ, अभी सोचत रहूँ ब्लाउज सिलहूँ जैसे करके, मशीन के पास बैठे हूँ संगवारी हो। फिर मोला जाना है खैरागढ़ कुछ काम से, त वही पति देव के इंतजार करत हूँ, काबर कि दीदी भी जाही साथ में, त दीदी लाने बर गे हे ओहा, त दीदी साथ जाबो, कुछ खरीदना है ओकरे वजह संगवारी हो। त आज उपास हो त घर में हूँ, त चल खरीद लेथों, ऐसे करके जाहूँ, ऐसे ही सोचत हूँ। अउ बाकी दिन टाइम मिलथे भी, नहीं मिले भी, काबर कि अभी धान लुए चलत संगवारी हो, ओकरे वजह से सोचे हूँ चले जाहूँ ऐसे करके। तो ओकरे इंतजार कर बैठे हूँ, नहीं तो ब्लाउज सिले रहितों, त ओकरे वजह से बैठे हूँ संगवारी हो। अभी आही तहन फिर जाहूँ, का खरीदहूँ, फिर आके आप मन ला दिखाहूँ। कुछ ज़्यादा नहीं, कुछ छोटे से सामान खरीदना है संगवारी हो, तो वही खरीदे बर जाबो। फिर अभी वेट करत हूँ, तब तक अपन पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो चलो अभी आही फिर जाहूँ मैं यहाँ। संगवारी हो, हमन गे रहेन खैरागढ़, त खैरागढ़ ले आ गेन घर। अउ इती बर दीदी घर जाहूँ कहिके निकल गे हे। संगवारी हो, ए दे दीदी घर जात हे, हम खैरागढ़ जाए बर आए रहिस हे। जय जोहार बोल दे दीदी, घूमे ले। जय जोहार। जोर से बोल। जोहार संगवारी हो। जय सतनाम। जय सतनाम कर। तो ये संगवारी हो, घर जा दीदी हा। निकल गई बेचारी ह। संगवारी हो, त हमन आहन अउ फट ले दीदी का, दीदी भी उपास हे आज, पशुपति वाले, और मैं भी हूँ, त गे हन फट ले, जो भी काम रहिस हे फट ले करके आहन संगवारी हो, ले लुआ के जो भी रहिस हे ना, त ओकरे वजह से जल्दी घर जाहूँ करके दीदी चले गे, काबर कि वो भी पूजा के तैयारी करी ओकरे वजह से, और मैं भी पूजा के तैयारी करूँ संगवारी हो। अउ का चीज ले बर गे रहेन, फूली पहिना संगवारी हो, देख दे तो यही ला ले हूँ मैं हा। थोड़ा मोर फूली पुराना हो गई रहिस था, अउ अंगूठी ले हूँ, ये दे, तो वही ला ले हूँ। अउ अब मैं जात हूँ पूजा की तैयारी करूँ, तो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। चलो फिर संगवारी, पूजा की तैयारी ये दे, मैं बनाहूँ दिया छे ठो, जो शाम की पूजा में छे ठो दिया ले देते हैं। और इती बर अब बनाहूँ, मैं जात हूँ हलवा, कुछ भगवान के भोग लगाए बर गैस में बनाहूँ नीचे में। तो अब हो गई दिया के काम, भोग लगाऊँ, फिर दोनों काम होई, फिर काम करूँ घर के, फिर पूजा करे जाहूँ संगवारी हो मंदिर। तो चलो भोग बनाथन प्रसाद के लिए, अपन ब्लॉग में बने रहो। गैस इती बर डाले हूँ घी कढ़ाई में संगवारी हो हलवा बनाए बर, और फिर रवा डालत हूँ। ये भी थोड़ा से बनाना है सिर्फ भोग के लिए बस, तो थोड़ा से ही बनाहूँ। मैं बैठे बैठे मेरन बनात बनात बत्ती बनाना है मोला। संगवारी हो, ये दे बनत हे हलवा। ये दे, इती बर मोर दिया बन के तैयार हो गए, बाती वाती साथ मस्त घी डाले हूँ मैं। जम जथे ठंडा पाए के संगवारी हो। इती बर बस बचे, इती बर बचे भी है, तो एला अलग से निकालहूँ। जितना पूजा के जरूरत है उतना ही बनाथे, तो उतना ही बनाओ संगवारी, थोड़ा से एकदम। अब एला थाली में सजाहूँ। तो चलो, जाथन ना। इती बर देखो संगवारी हो, मोर पूजा के थाली। सुबह पूजा करके रहो, वही थाली अभी भी हे, बचे हे। अउ ए दे इती बर हलवा बना लेतेन दिया। अब एला ना थाली में सजाहूँ। पूरा एके ठो थाली में लेगना हे, त एके ठो में ही रखना हे संगवारी हो, इसे सबो ला। बचिस हे दिया, त एला भी इसे सजाहूँ। एक ही थाली में सबो आ जाना चाहिए इसे। त एक एक दिया ऐसे मस्त से, ऐसे, ऐसे पाँच और एक होगे छः गो। होगे मोर पूजा के थाली रेडी। अब जाना है पूजा करे बर। बस थोड़ा से घर के काम कर लेथों, फिर जाहूँ। शाम होही त फिर पूजा करे बर, तब तक काम कर लेथों घर के। तब मतलब मिलथों संगवारी हो काम करे के बाद सबला। तो संगवारी हो, मैं हा पूजा करके आ गो, अउ पूजा करे गे रहूँ, वहाँ के वीडियो नहीं बनाऊँ संगवारी हो मंदिर के, काबर कि अकेला गे हूँ पूजा करे बर, त वीडियो बनात नहीं बने। अउ दोनों हाथ में धर के गे हूँ, एक हाथ में पान, एक हाथ में थाली पूजा वाले, त बनात तो नहीं बने, त वहाँ के वीडियो नहीं बनाहूँ, डायरेक्ट गे हूँ, मस्त भगवान की पूजा करके आहूँ, भोलेनाथ के। अब आहूँ, अब वैसे भी लगभग शाम होते आगे संगवारी, तो खाना बनाए के तैयारी करहूँ, जात हूँ अभी। अउ तो घर में भी शायद वो बस हे, कोई नहीं, माँ गई नहाए बर, तब तक मैं पहले पिसान सान लेथों रोटी बनाए बर, फिर आगी जलाहूँ। तो अपन ह ब्लॉग वीडियो में पूरा बने रहो लास्ट तक। चलो संगवारी हो, संगवारी हो, देखो मैं जला हूँ दागी अभी, अउ उती बर पिसान भी सना गे हे, अउ नोनिया है हमर घर बैठे बर, ए दे। चल जय जोहार बोल दे नोनी। जय जोहार संगवारी हो, मैं यहाँ अपन भाभी घर देख सकते हो, दाल भात बनात हवे। अभी दाल भात बनात हे, दे उती बर माँ बैठे हे, दे नहावन में गे रिहिस हे ना, अभी आइस हे माँ हा। अभी शाम के बेरा भी हो गए हे। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। अउ कुछ बोल दे। दाल भात बना। जोर से बोलना तो। आज दाल भात बनात हवे, अच्छा लगी तो बताहू संगवारी हो। दाल भात ला खाही हो मन हा। हाँ। संगवारी हो, अभी मोर खाना वाना बन के हो गए रेडी। अब खाना ला खाए आबो जाथन सब झन। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ला यही एंड करता हूँ। मिलता हूँ अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दो, और मोर चैनल में नया हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। राधे राधे, शुभ रात्रि।